देख बेटा, बहुत अमीर खानदान में तोर रिश्ता तय होवत हे, ये रिश्ता ला हाथ से जाय ल नहीं देना हे। हाँ ठीक हे, चल त बैठ गाड़ी में। देख सगा, लड़का एदे सामने में बैठे हे, जेन देखना हे देख ले अउ जेन पूछना हे पूछ ले। त बाबू, कहाँ तक पढ़े हच? 12वीं। हाँ, 12वीं तक तो पढ़े हंव। त का काम करथच? रोज शाम के एक एक गोवा मारथंव। का? अरे का हे सगा महाराज, इंखर गोवा म नरियर पानी के कारोबार हे, वो नरियर पानी बेचथे, ओही कहे हड़बड़ी हड़बड़ी म उल्टा बोल पारिस। हाँ हाँ, अइसने बोलत रहेंव, अइसने बोलत रहेंव। भैया, लइका दरुहा गांजा कस नहीं दिखत हे? नहीं नहीं, नहीं लगत हे। देखा सगा, अगर लड़का नशा पत्ती नहीं करत होही, त हमर डहर रिश्ता पक्का हे। अरे नशा पत्ती तो बहुत दूर के बात हे सगा, एक ठो सुपारी नहीं चाबे मोर टूरा ह। अच्छा, त लड़का तो हमका पसंद हे, दहेज वहेज के बात करना हे त कर लेवा। बेटा, मन में लड्डू फूटा। पल्सर में 150 सीसी तो चाहिएच, नहीं तो मड़वा नहीं गड़े, मैं बता देता हूँ। भैया, वो फिर सीसी बोतल की बात करत हे। अरे नहीं, वो गाड़ी की बात करत हे। चल ठीक हे, हमर डहर ले फिक्स हे। बेटा, देखत का, जा पैर छू ससुर जी के। अरे मोर सामान ल कति धरे हस, धरे ती। मैं पहली बोलत रहेंव दरुहा गंजा कस। साले दरुहा गंजा हो। अब बोल।